सुमिरन सुमिरन मैया तोरे जस गाए, जय जय बोलेंव मैं तो माँ रे हो माँ। सिर पर जटा, जटा पर गंगा, शेष नाग लपटाए। जैसे कि आप मन ये भजन गा हो, जस गीत वगैरह, तो आप मन बिना देखे गाथो? हाँ, हम रात भर गाना गवा ले, ये 9 दिन तक से गवा ले। जैसे कि देवता वगैरह भी चढ़थे जस गीत वगैरह में, हाँ। तो ऐसे का का गीत में ऐसे देवता चढ़थे, बताते हो? नमन शारद मोर सती माँ, कंकालिन मोरे माया, वो चंडालिन मोरे माया। अच्छा, रचनाकारी करथो त आप मन ह, जैसे कि वेद पुराण वगैरह भी पढ़थो, जैसे पुराण वगैरह के? जिन प्रतियोगिता मंच में हम गेन ना, तो नियम धियम बताइस हे प्रतियोगिता के, तो हमर थूक नहीं हिलाए। जग रचेंव भवानी नेवता नेवत के ओ, आलतू फालतू काम में मत लगो। अरे गाना बजना में आओ। तो आजकल के लइका मन तो वही थे भैया कि मोबाइल में मर गई। बस करथन। पहली सियान मन तो हमन ला ऐसे बाजा नहीं सियन दे, लेकिन हमन सब लइका मन ला बाजा गाजा देथन। और तो संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। मोर नाम है योगेंद्र कुमार साहू, मोर यूट्यूब चैनल के नाम है सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, हमर मन के यही प्रयास है कि हमर जतका भी छत्तीसगढ़ के कलाकार है, लोक कलाकार है या तो कहीं भी कलाकारी के क्षेत्र में रथे, ओकर मन से निरंतर गोठ बात करत रथन, ओकर मन से जानकारी लेत रथन कि कला के अलावा अपन जीवन यापन के लिए ऐसे का काम करथे, ये सारा चीज आप मन ला जानकारी देवत रथन। तो आज हमन ऐसे कलाकार जे बहुत ही जबरदस्त है, हमर छत्तीसगढ़ के जो जस पचरा गीत चलथे, बहुत ही जबरदस्त है, जस पचरा गीत गाथे। आज ओकर जानकारी लेथन, ओकर मन से जानकारी लेथन कि कला के क्षेत्र में कैसे आ रहिस हे, अउ एकर रुझान ह कहाँ से चालू होइस, सारा चीज पूछथन, जानकारी लेथन। तो देर न करते हुए हमर दादाजी से गोठ बात करथन, जानकारी लेथन। तो सबसे पहले दादाजी, जय जोहार आप मन ला। जय जोहार। और हमर यूट्यूब चैनल में सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत भी है। धन्यवाद। अच्छा दादाजी, सबसे पहले तो आप मन के शुभ नाम बताते हो कि का नाम है आप मन के? मोर नाम जालम सिंह साहू, ग्राम खोरपा डीहपारा। अच्छा, माता पिता के बात करन तो माता पिता का नाम है आप मन के? माता के नाम रतियावन बाई साहू, पिता के नाम इतवारी राम साहू। अच्छा, पढ़ाई के बात करन तो आप मन के पढ़ाई कहाँ तक है? अब पढ़ाई में तो ज्यादा नहीं पढ़े हों, पाँचवीं पढ़े हों। अच्छा। घर गरीबी के नाम लेके आगे नहीं बढ़ पाए। अच्छा, अच्छा, जन्म तिथि के बात करन तो जन्म तिथि कब के हरे? जन्म तिथि 58 के, 1958। अच्छा, अच्छा, आप मन ह जैसे कि आप मन जस पचरा वगैरह गाथो, तो जस पचरा गीत ला कब से गावत हो आप मन? ऐसे तो मोला 25-26 साल हो गए, हाँ। लेकिन मोला ओतेक अनुभव नहीं रहिस हे। हाँ। लेकिन ऐसे सुनो कोई कि कोई करा सेवा सीखत हे, तो लइहक बावत चलत रहे, तो हमन गेन डाबी डहार, तो एक झन संगवारी कथे कि काकर घर बाजा बाजथे भूखन कथों, तो भूखन कथे शिव कुमार घर सेवा सीखत हे। तो जाबो का भैया कथे, तो आज रात हो गई नहीं जान के, हाँ। ओकर बाद बिहान दिन सुने बर गेन। तो ऐसे सुनेन ते माता कृपा से हम गाए बजाए वही दिन ले हम सीख गेन। अउ माता कृपा से टूटी फूटी भजन चलथे हमर। अच्छा, कतेक साल के रहो जब आप मन आज सुने वो गे रहो तो? अउ करीबन 35 साल के रहे वो। अच्छा, अच्छा, बर बिहाव के बात करन तो बर बिहाव कतक साल के रहो तब होइस हे? अब वो हमर 17-18 साल के उम्र में शादी होइस हे। हाँ। और ओकर बाद साल भर में हमर एक बच्चा आ गे। ऐसे ऐसे हाँ। 1.5 साल, 2 साल के अंतर में अब मोर तो पांच झन बच्चा हे। अच्छा, के झन लोग ले? दो लड़का हे, तीन लड़की हे। तो लड़की मन बड़े हे, लड़का मन छोटे हे। अच्छा, आप मन जस पचरा गात हो, तो एकाध ठो जस पचरा गीत अगर सुनाते हमर संगवारी मन ला। हाँ, तो हमन ह जैसे कि भी जाथन ना, जंवारा माड़े हे या तो दुर्गा माड़े बैठे हे, तो पहली जाए के समय हमन केवड़िया खोलथन। तो केवड़िया खोलथन तो ओमे गाना चलाथन। जैसे भी चलाथन, सुमिरन सुमिरन मैया तोरे जस गाए, जय जय बोलेंव मैं तुम्हारे हो माँ। तोरे सुमरनी में मैया पापे वो कटत हे, गए वो निर्मल भए शरीर हो माँ। खोली दे केवड़िया दरस दिहा माया ओ, सेवक खड़े हे तोरे द्वारे ओ माँ। वाह वाह, क्या बात है। अच्छा, आप मन सुमिरन के करके गाना गा हो, वो गाना बहुत सुनथन हमन, हमर छत्तीसगढ़ में बहुत चलथे। मतलब वो गाना के माध्यम से ऐसे का कहना चाहत हो माता जी ला, कैसे टाइप के बुलात हो, का करत हो, बताते हो? हम वो टाइम ऐसे अपन मन में समझथन कि माता ला कथन कि माता तोर सेवा में आत हन, केवड़िया खोल दे। तो माता है तो पंडा आरती लेके लेगथे और मंच में बैठारथे। फिर बीड़ी माखुर पिए, बीड़ी माखुर पीथे, ओकर बाद गाना चालू करथन। अच्छा, अच्छा, अपना जस पचरा अगर गाय बर कहाँ कहाँ तक गए हो, कितना दूर तक गए हो? हमन गे हन चार पांच बार रायपुर गे हन, नयापारा गे हन, रवेली गे हन, बिरेझर गे हन, तो टेकारी दो तीन बार गे हन, कोलर गे हन प्रतियोगिता मंच में, चंडी तो कई बार गे हन। अच्छा। और प्रतियोगिता मंच में, और वहाँ हमन हर साल दोनों नवरात्रि में जात रहेन, लेकिन पहला नहीं दूसरा ऐसे नंबर आत रहिस हे माता कृपा से। लेकिन हमला ऐसे ये नहीं रहा कि हमला नंबर दे, हम माता के सेवा करे बर आन। अच्छा। ऐसे हमर मन में हम संतोष करें। अच्छा, हाँ, आप मन ह प्रतियोगिता मंच में जाओ तो ऐसे का गीत ला गाओ, कौन सा ऐसे भजन ला गाओ, जस भजन ला सुनाते हमर संगवारी मन ला? प्रतियोगिता मंच में हम कभी कभार हनुमान जन्म के गाना गा हन, कभी कभार कृष्ण जन्म के गाना गाए हन, माता जन्म के भजन गा हन। ऐसे ऐसे हमर मन के गाना चलथे प्रतियोगिता में। दू लाइन सुनाते हमर संगवारी मन ला। तो हनुमान जन्म के भजन के मुखड़ा सुनात हौं। राम के कारज बर ओ, राम के कारज बर जनम लिए हनुमान, दाई अंजनी ओ तोरे ललना, मैया अंजनी ओ तोरे ललना। ऐसे तो हनुमान जी सब प्राणी के रक्षक खातिर जन्म ले हे, लेकिन घोर में अपन बोलथन कि राम के कारज बर। तो ऐसे हनुमान जन्म के भजन लेथन। अच्छा, अच्छा, अउ ओकर अलावा का का भजन गाथव? ओकर अलावा हे कृष्ण भगवान के जन्म लेथन तो महादेव के सहारा से। चले आए महादेव कैलाश छोड़ी के, हाँ, चले आए महादेव कैलाश छोड़ी के, हाँ। सिर पर जटा, जटा पर गंगा, शेष नाग लपटाए। सिर पर जटा, जटा पर गंगा, शेष नाग लपटाए। जब माथे में ओकर तिलक चंद्रमा, जोगी जटा ला बढ़ाए। चले आए महादेव कैलाश छोड़ी के हाँ, चले आए महादेव कैलाश छोड़ी के हाँ, ऐसे लेथन। अच्छा, जैसे कि आप मन ये भजन गा हो, जस गीत वगैरह, तो आप मन बिना देखे गाथो? हाँ, हम रात भर गाना गवा ले, ये 9 दिन तक से गवा ले, विसर्जन के दिन गवा ले, लेकिन हम ऐसे पढ़े लिखे नहीं हम ज्यादा, पर भी से कॉपी पुस्तक के ऐसे हम देख के नहीं गान, न काकरो नकल नहीं करेन हम। अच्छा। हमर पूर्वज जोन भी गा दे, ओला सुन ले हन, जो भी कंठ में बस गे, वही गाथन। अच्छा, कैसे दिमाग में रहथे कि ये कैसे टाइप के भजन ऐसे चलही, एकर बाद ये चलही, एकर बाद ऐसे होही, ऐसे टाइप कैसे दिमाग में आथे? ये हा गाना चलथे ना, तो समय के हिसाब से गाना हा मस्तिष्क में आवत जाथे, अच्छा। आगू आगू। अच्छा, सामने सामने। हाँ। अच्छा। तो जैसे समय समय आथे, वैसे वैसे हम गाना ला गाथन। अच्छा, जैसे कि आप मन जस गीत वगैरह गाओ, एकर पहले आप मन के दादा परदादा या तो कोई ऐसे जस भजन गीत गावत रहिसे? ऐसे मोर दादा बाप ह संगत में जात रहिस सेवा वाला मन के, मोर फूल बाबू रहिस हे, ओकर साथ में वहाँ गाना गाए। ओकर बीते बाद मोर मंझला भाई रहिस हे, वो रास गाए, फाग गाए, राम सत्ता गाए, सेवा गाए, चंदैनी गाए, अच्छा। पंडवानी भी गाए। ओकर साथ में मात्र वो टाइम में ना, मैं बाजा बजात, बालकपन के मैं बाजा बजात हूँ। अच्छा, का बजात हो? ढोलक? मैं ढोलक बजात हूँ। चंदैनी ढोलक में साथ साथ ऐसे गाना भी गात हो? नहीं, जब मोर मंझला भाई रहिस ना, चंदैनी गात रहिस, जो भी गात रहिस हे, ओकर साथ में मोर मुंह नहीं उले। अच्छा। मैं गाना बंद होए के बाद ऐसे गाते हो, ऐसे गाते हो कि भले बता दो, लेकिन साथ में नहीं गा सकत रहे वो टाइम। मात्र बाजा बजाओ। अच्छा। तो अभी अब मोला साल 2 साल होत हे, बाजा नहीं पकड़ो। अच्छा। नहीं तो बाजा पकड़े बिना मोर गाना चालू नहीं हो। अच्छा। साथे साथ गाना वो बाजा चले। अच्छा, आप मन जैसे कि देवता वगैरह भी चढ़थे जस गीत वगैरह में, हाँ। तो ऐसे का का गीत में ऐसे देवता चढ़थे, बताते हो? तो एक ठो भजन हे, पहली शुरुआत में गाथन ओला, माता सत्ती ले बलाथन हम। तो सत्ती के मुखड़ा हे, आवा ना मैया तोरे अनमन अउ जनमन, शारद मोर सती माँ, कहाँ में लिए अवतार, शारद मोर सती माँ, कहाँ में लिए अवतार। ये माता सती ले बलाए के गाना हे। अच्छा। अउ ओकर बाद में एक ठो भजन हे माँ काली के। कंकालिन मोरे माया, वो चंडालिन मोरे माया। कंकालिन मोरे माया, वो चंडालिन मोरे माया। अब तो लोहा बांधे कंकालिन मोरे माया। कलर कलर दाई करे वो देवी कालिका। कांव कांव नरियाय ओ माँ। कंकालिन मोरे माया वो, चंडालिन मोरे माया। ये दूसरा भजन हो गया। अच्छा, हाँ, माता जैसे काली। कि आप मन हा ये भजन गाओ देवता चढ़े वाला, जैसे कि कई झन बताथे, एला देथे, जैसे कि देवता उतरे नहीं, हाँ। माता जी जे सवार रथे, हाँ। अउ ओकर बाद उतरे नहीं, ओकर लिए का गीत गाथो? ओकर बर ना हमन आखिरी में बोलथन गाना के माध्यम में। हाँ। शीतल धरती मैया शीतल अगासे, शारद मोर सती माँ। शीतल ली मन कर डार, शारद मोर सती माँ। शीतल ली मन कर डार। शीतल हवे माता सती ओ भवानी, शारद मोर सती माँ। शीतल दीव चढ़ाए, शारद मोर सती माँ। शीतल दीव चढ़ाए। तो देवता ला उतरे ल पड़ही, जाके हूम दे ल पड़ही। अच्छा, मतलब ओकर उपाय भी है? हाँ। अच्छा, तो एकर गुरु एला कोन ला मानथो अपन ह? गुरु हे मोर मंझला भाई गात रहिस हे। कुछ भजन ओकरो पकड़े हंव। अउ पूनाराम पटेल मोर असली गुरु हे। ओकरे मन के मुँह सुने हंव, उही मन ला मैं पकड़े हंव, अउ एती मोर मन से अउ बने आए हंव मैं। अच्छा। भजन। अच्छा, आप मन खुद रचनाकारी भी करथो? हाँ। अच्छा, का का ऐसे गीत के रचनाकारी करथो? ऐसे कृष्ण जन्म के गाना ला मैं ही गाए हंव स्वयं। अच्छा, रचनाकारी करथो त आप मन ह, जैसे कि वेद पुराण वगैरह भी पढ़थो, जैसे पुराण वगैरह के? कुछ नहीं पढ़ा, ऐसे भजन वजन सुने रहता हूँ कोई करा के। महाभारत हे या रामधुनी, राम सत्ता हे, ये में सब देखे दुखाए रहथन, ओकर हिसाब से ना अपन जैसे मन में आगे, वैसे गाना बना देथन। अच्छा। जेमे जच जाए लोगन ला। अउ गा दे, अउ कोई भी बोलत हे, का काल गावत हे, वो नहीं होय। ऐसे टाइप के, ऐसे चलात हूँ वही माता कृपा से। अच्छा। हाँ। अच्छा, ये बता तो, जैसे कि अपन जस गीत गाए बर आओ पहले शुरू, हाँ। तो ऐसे कोई डर वगैरह रहिस हे शुरू में? ऐसे तो गांव में कोई डर नहीं रहा है, लेकिन प्रतियोगिता मंच में हम गए ना, तो नियम धियम बताइस हे प्रतियोगिता के, तो हमर थूक नहीं हिलाए। ओकर बाद हम माता के सुमरन करेन, हाँ। तो हमला 1 घंटा के समय मिलिस चंडी दाई में। 1 घंटा में हम चार भजन निकाल देन। ओकर बाद वो संचालक हे तो ऐसे आज तक के कोई नहीं निकाले भाई। ऐसे अपन मुख से बोलिस हे अउ हमला नंबर घलोक मिलिस भाई। अच्छा। अच्छा, अभी नवरात्रि आथे, जाती बिराती एक आध ठोक माता जी के भजन सुनाते हो। हाँ, माता ल जब बैठाथन, पहली सेवा में जाथन, तो गांव के जतका भी देवी देवता हे, ओला हम सुमरनी करथन। कैसे सुमरनी करथन? नेवता नेवती के वो जग रचेंव भवानी, नेवता नेवत के वो जग रचेंव भवानी, नेवता नेवत के वो। जब गाँव के ठाकुर देवता ल नेवतेंव, नेवतेंव साड़ा देवा। गाँव के ठाकुर देवता ल नेवतेंव, नेवतेंव साड़ा देवा। डबरी पार जंगलिया ल नेवतेंव, नेवता नेवत के वो जग रचेंव भवानी, नेवता नेवत के वो जग रचेंव दाई, नेवता नेवत के वो। ऐसे हमन सुमरनी करथन माता के। वही संलग में हम सबे देवी देवता के नाम लेथन, हमर गांव जतका भी देवी देवता हे, ओला सुमरथन। फिर दूसर गाना चालू करथन। अच्छा, जैसे ना आजकल के नवयुवक मन ला ऐसे का संदेश देना चाहो, जैसे कि अभी जस गीत वगैरह गाथे ओमन ला? हमन ह ये चेतावनी देथन कि तुमन ह आलतू फालतू काम में मत लगो। अरे गाना बजना में आओ, तो आजकल के लइका मन तो वही थे भैया कि मोबाइल में मर गई, लेकिन हम अपन संस्था में जोड़े बर प्रयास करथन। पहली सियान मन तो हमन ला ऐसे बाजा नहीं छियन दे, लेकिन हमन सब लइका मन ला बाजा गाजा देथन और सिखाथन भी। हम हटथन, हम बैठे रहबो ना, तब तक वो मन नहीं गाए। हम जैसे पानी पिए बर या तो बीड़ी माखुर पिए के नाम से हट देथन, तो वो मन गाना चलाथे। अउ शुरुआत में हमन गाना चलाथन ना, तो जैसे भी माता विराजमान होत वो दिन, तो पहली हमर मन के गाना का रथे, जग ला रचे महामाया गा पनवा राजा, जग ला रचे महामाया हो माँ। गा पनवा राजा, जग ला रचे महामाया हो माँ। पहली ली सेवा में नकुल पांडव आवे, नकुल पांडव आवे, नकुल पांडव आई। माटी ला देवे मंगवाए गा पनवा राजा, जग ला रचे महामाया हो माँ। तो ऐसे सिलसिलावार पांचों पंडवा पूरा आथे, जोत भी जलाथे, धर्मराज जोत जलाथे, धर्मराज कलश मड़ाथे, तो माता द्रौपदी हे तो जोत जलाथे। ऐसे ऐसे हमर मन के गाना चलथे। अच्छा, वाह वाह, क्या बात है! आप मन के जो गाना गे हो, ये वो भी जबरदस्त है। तो संगवारी हो, हमर दादाजी से गोठ बात करेन तो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। और अइसने कलाकार मन से निरंतर गोठ बात करत रहबो। तब तक ले इंटरव्यू ला ही विराम देते हुए आप मन से विदा लेथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। जय श्री राम।